कमैंट करना बड़ा आसान ऐ जी, डोगरी बोलो, घर बी अस बोलने। अज्ज सारे कट्ठे होए दे, डोगरा कट्ठे होए दे, यूनाइट होए दा। हमेशा होंदा कि साढ़ी डोगरी च यूनिटी निं ऐ, में सुनदी आई आं, बट अज्ज यूनिटी ऐ। ते सारे जने ताली कन्नै केह् आखना? ताली मारियै। अ'ऊं गलानी आं, अ'ऊं गलानी आं, अ'ऊं गलानी आं सच्च, मारे बंब तेरा चाचुआ। अ'ऊं गलानी आं सच्च, मारे बंब तेरा चाचुआ। मिगी पी लेई तेरे कश, मारे बंब तेरा चाचुआ। मिगी पी लेई तेरे कश, मारे बंब तेरा चाचुआ। सजना राम मिगी जीने दिंदियां, सजना राम मिगी जीने दिंदियां। क्या कहेंगे जब धन्यवाद। 22 दिसंबर दा ध्याड़ा ऐ ते 22 दिसंबर दा ध्याड़ा सारे साढ़े डुग्गर प्रदेश दा इक शान आह्ला ध्याड़ा ऐ। अज्ज गै दिन गै साढ़े पूर्व प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी साहब होरें साढ़ी मां बोली, साढ़ी मिट्ठी भाशा, मिट्ठड़ी भाशा साढ़ी डोगरी, उ'नेंगी साढ़े इंडियन कॉन्स्टिट्यूशन दे अठमें शेड्यूल विच मान्यता दित्ती ही। और अज्ज पूरे जम्मू कश्मीर च साढ़े जेह्ड़े डोगरे न, ओह् जश्न मना दे न। और तुसें दिक्खेआ कि साढ़े नौजवान किन्ने डोगरी गीतें पर थिरका दे हे, नृत्य करा दे हे। में सारें गी मुबारख दिन्ना। एह् जेह्ड़ा शान आह्ला ध्याड़ा ऐ, अज्ज साढ़ा मान और सम्मान आह्ला ध्याड़ा ऐ। अस देश दे पूर्व प्रधानमंत्री वाजपेयी साहब, उं'दा बी शुक्रिया करने आं, उ'नें साढ़े डोगरें दा मान बधाया। गल्ल एह् ऐ कि अज्ज साढ़े डोगरी दा ध्याड़ा ऐ, डोगरें दा ध्याड़ा ऐ, जश्न मनाई देन देओ, ते जिन्नें गी तकलीफ ऐ, उ'नें तकलीफ होन देओ। राणा साहब, कोई ऐसा गाना रेही गेआ जेह्ड़ा तुस, मतलब, नच्चना चांह्दे हे, जेह्ड़ा थुआढ़ा फेवरेट होए डोगरी दा, अगर दो बोल सनाई ओड़ो, अज्ज तुं'दे कोल बी गाना सुनी लैचै, नचदे दिक्खेआ, नचदे दिक्खेआ, डोगरी कोई गाना दो लाइनां होई जान, राणा साहब। मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओहो, मिट्ठड़ी ऐ डोगरें दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। ओ खंड मिट्ठे लोक डोगरे, ओ खंड मिट्ठे लोक डोगरे। दिल करदा कि रोज गै करचै। राणा साहब, गुपकार गैंग भी आज जम्मू में है, कैसा लग रहा होगा जब वो आपको डांस देखेंगे, जब आपका वो गाना सुन रहे होंगे डोगरी का, कैसा लगेगा? गल्ल एह् ऐ, छह सीटें बढ़ा के पहले भी आपने उनके सिर में जो है वो दर्द लगा दी, लेकिन आज मुड़ेओ, मुड़ेओ, मसाला नेईं लाओ, इसलै जश्न चला दा। तब तक के लिए आप बने रहे जेके 24/7 के लिए। कैमरा पर्सन दीपक कुमार के साथ, धन्यवाद।